बालोद जिला जेल प्रशासन के बड़का लापरवाही आइस आघू, जेल के चार दीवारी फांद के दू विचाराधीन कैदी होइस फरार। फरार कैदी म विकास यादव 302 के त शिव कुमार 376 के रहिस विचाराधीन कैदी। पुलिस टीम बना के कैदी मन के करत हे तलाश। नारायणपुर के अबूझमाड़ ओरछा आदर्श कन्या छात्रावास ले लापता चार नाबालिग छात्रा के रेस्क्यू कर लाए गइस वापिस। तमिलनाडु, नामक्कल अउ कुरूर जिला म स्थानीय प्रशासन के सहयोग ले ईंटा भट्ठा म करे गइस छापामारी। गायब होए चारों छात्रा ईंटा भट्ठा म करत रहिस मजदूरी। भाजपा प्रदेश अध्यक्ष अरुण साव ह भानुप्रतापपुर उपचुनाव म जीते के करिस दावा, कहिस चुनाव छोटे हो या बड़े, भारतीय जनता पार्टी पूरा गंभीरता के संग पूरा ताकत ले लड़े के करथे काम। छत्तीसगढ़ म ये साल ठंड बना सकत हे नवा रिकॉर्ड। मौसम विभाग पाछू 10 साल के रिकॉर्ड म नवंबर महीना म अतका कम तापमान कभू नइ करे हे दर्ज। दिसंबर के पहिली सप्ताह ले बाढ़ही ठंड। कोरबा के बांकीमोंगरा थाना क्षेत्र ग्राम देवरी तीर होए सड़क हादसा म बीकॉम के छात्रा सोनम शुक्ला के होए रहिस मौत। अपन दोस्त मन के संग बाइक म जात बेरा स्कॉर्पियो ह मारे रहिस टक्कर, परिजन ह बेटी के हत्या के जताइस शक। भानुप्रतापपुर क्षेत्र म चुनाव के मद्देनजर 3 दिन तक शराब दुकान रही बंद। मुख्य निर्वाचन पदाधिकारी छत्तीसगढ़ ह छत्तीसगढ़ शासन वाणिज्य कर आबकारी विभाग रायपुर के निर्देशानुसार शराब के दुकान बंद करे के आदेश करिस जारी। सड़क हादसा म आरक्षक अउ ओकर पत्नी के होइस मौत। मृतक आरक्षक विजय राजपूत धमतरी के केरेगांव थाना म रहिस पदस्थ। आरक्षक अपन पत्नी के संग बिलासपुर ले लहुटत रहिस धमतरी। अभनपुर निमोरा तीर पिकअप ह मारे रहिस जोरदार टक्कर। धमतरी जिला अस्पताल म लगातार सुविधा के होवत हे विस्तार। अब इहां जल्द सीटी स्कैन के सुविधा होही शुरू, जेकर बर करीब 3.5 करोड़ रुपया के होए हे टेंडर। सीटी स्कैन शुरू होए ले गरीब मरीज मन ला मिलही राहत। बिलासपुर जोनल मुख्यालय के कोचिंग डिपो तीर टूटिस कोयची तार, जेकर ले थमिस ट्रेन के पहिया। बरौनी गोंदिया एक्सप्रेस ल उसलापुर रेलवे स्टेशन म रोके गइस, जेकर कारण उसलापुर म यात्री मन करिस जमके हंगामा।